तो का हाल बा आप सबके। उम्मीद बा आप सब ठीक होखम। तो एगो बड़ खबर निकल के आ रहल बा पवन सिंह के तरफ से। पवन सिंह के बहुत बड़ एगो गाना आ रहल बा जेकर बोल ह झगड़ा के घर। इ गाना कल सुबह 6:45 में रिलीज हुई और इ गाना के सिंगर बारी पुनीता प्रिया जी और पावर स्टार पवन सिंह जी। इ गाना में पवन सिंह के साथ बारी शिवल्ली राजपूत जी जे कि बहुत बड़ एक्ट्रेस बारी। इ बहुत गाना में काम कर चुकल बारी। इ गाना आप सबके कल सुबह 6:45 में MMB रिकॉर्ड्स यूट्यूब चैनल से रिलीज हुई। तो देखल जाई इ गाना के श्रोता लोग कितना प्यार देवता। इ गाना पर बहुत खर्चा कर गईल बा। तो देखे के ई होई कि इ गाना के कितना लोग पसंद करता, कितना लाइक करता। तो मिलब कोनो और वीडियो में कोनो और नया न्यूज़ के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय बिहार, जय भोजपुरी।